के है यो? मेरे कान दिखा। किमे ना माँ, तबीयत खराब है। सच्ची बता। सच में माँ, तबीयत खराब है, इसमें और बात क्यों होती? झूठ ना बोलना मेरे आगे। तबीयत खराब नहीं होया करे, हैं? जी घबराण लाग रहा है बस। हाँ, गर्मी। जी तेरा कोनी घबरावे, मेरा घबरावे, तेरे ये चलत्तर देख के नै। किसका पाप ले रही पेट में? के बोलण लाग रही है माँ? झूठ बोले? झूठ बोले? मैं के बोलण लाग रही हूँ? छोड़। छोरी की चाल देख के मैं न्यू बता दूं, या कै डंग धरेगी अर कड़ तई जागी। मन्ने न्यू कोनी बेरा, मैं के बोलण लाग रही हूँ। कदे तो विश्वास कर लिया कर मेरे पे। माँ, माँ देखे, बात कहण तो लाग रही मैं सच में, इसी कोई बात कोनी मैं। और ना। तो तू मारे क्यां तै, झाड़ू धर दे, फेर आ जाऊंगी। मैं न्यू कहूँ। माँ! सच्ची बता दे, किसका पाप ले रही है? माँ, मैं किमी कोनी ले रही, सच्ची बताऊं मैं, मेरी तबीयत खराब है, मेरे धूप लाग गई थी, मैं धूप में बैठी रही थी, ऑटो ना मिली ज्यां तै काल। अरे क्यों मेरे कान मुंह करण लाग रही है तू? है बेशरम है। मैं तो न्यू सोचूं थी, अक उन दोयां का तो दिमाग कोनी चाल्या, ब्याह ठा दी, अर या पढ़ण में होशियार सै, तो अपने पायां पे खड़ी हो जाएगी। पर तू तो चार पैरां पे खड़ी होगी। माँ, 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 तो माँ, मैं तेरी इच्छा ही पूरी करूंगी। या इच्छा मन्ने पूरी करवाणी कोनी। मेरा ध्यान पढ़ाई पे है, मैं पढ़ण ही लाग रही हूँ, तू मानने क्यां तै कोनी? अरे या इच्छा मन्ने कोनी पूरी करवाणी कि तू बिना ब्याह किसी बालक की माँ बने। तेरे सिर पे भाई कोनी। माँ, किमी तो शरमा ले, कोई सुनेगा तो के सोचेगा मेरे बारे में? अच्छा। इसी उसी किमे बात कोनी, वो डॉक्टर बन जा है। यो भी डर लागे है। मैं तो मारण लाग रही है के? अब तेरे दिमाग में गलतफहमी है मेरे प्रति। 50 दिवाली घाल रखी टाट में, ये बाल घाम में धोले ना हो रे, उम्र खा रखी सै। अर मन्ने न्यू बेरा है, अक लुगाई का कद जी मिचलाया करे, कद जी घबराया करे। माँ, धूप तै भी जी मिचलाया करे, तू खामखा शक करण लाग रही है मेरे पे। सब मरूं खींच के, मेरे आगे झूठ बोले, मन्ने चपरावै है के? हैं? भीतर न्हा ले, डिग ले। तेरे बाप तै बात करूंगी, के करना, के ना। के बात करनी है ना? भली बातें बता देगी के? कोढ़ बिघन करया है। जितनी सोहनी सै, इतनी समझदार सै, उतना ही बेवकूफी का काम करया है। कड़ै डूबी है, मेरे न्यू समझ में कोनी आंदी। किसकी माँ नै माँ कहूँ? दुनिया बात बनाण की सै, न्यू कहेंगे, अक इनका भाई तो था कोनी रुखाली। उसे तै बात करूं सत्यानाशी तै। अरे ये मेटां के भी चिप ज्या है गोबर कती, जमाए ठीक कर दी। ये करण दिन साफ है। ये तो साफ कर देगा। माथे में लाग गई वा कालस कुकर साफ करेगा, इस पगड़ी में दाग लग गया वो कुकर साफ करेगा? पगड़ी में दाग लग गया, के बोलण लाग रही सै? वा तमन्ना। हाँ? के बेरा कित के काला मुंह करया है और उसके पेट में बालक है स्याणा। बालक? के कहण लाग रही स्याणी तू? सही कहूँ मैं, ना न्यू बतांदी के मन्ने ओड़ै गंदा कदम टेक्या है। Our new कह सै बोल्या, ना माँ इसा किमे कोनी, पर स्याणा मेरे आख्यां तै छुप नहीं सकता यो पाप, मन्ने सारा बेरा है। यो के कहण लाग रही सै तू? यो तो नाक कटण आला काम हो गया। अरे छोरी तै या उम्मीद ना थी, हाँ, या न्यू उल्टे काम करेगी, कदे सोची कोनी थी। माँ पढ़ै सै, पढ़ा दिया इसकी इच्छा सै, मन्ने के बेरा अक ये काम करै सै या। मैं नाटूं थी थारे आगे, अक इन्ने और ना पढ़ाओ। दो छोरे देखो उड़ै तीन देख ल्यो, बार बार मेंढे ना रुप्या करे, अर बालक का मन का बेरा ना पट्या करे। वा की वा बणगी स्याणा, किसे नै मुंह दिखाण लायक नहीं। दुनिया बात बणांदे बार ना लावै, कोई सहारा देण ना आवै। के इसकी छोरी नै यो भुंडा कर्म कर दिया, ताने मारणी आवै घणे। दुनिया तो स्याणी बाट देखै सै, हक, कद किसे की बेइज्जती और टांग खींचां उनकी। सही कहो स्याणा। अर माणस का तो इज्जत ही हो सै, इज्जत चली गई तो माणस पर रह भी के गया पाछै। उस बाप की मजबूरी ना देखे कोई कि इसकी बेटी नै गलत कदम ठाया है। उस बाप कानी न्यू देखेंगे, जणु यो चोर है, आज वो एक हमारे गेल हो गया। म्हारी छोरी नै गलती ना करी, हम चोर हो गए। मैंने को स्याणी हम किते न किते धोखा खा गए स्याणा। बालक इसा काम कर दे सै, अक माँ बाप नै नीची नाड़ करके चालना पड़े सै, इसे तो नजर नहीं मिला सकते। एक काम करो। के करां? किते कोए छोरा देख के नै लपेट दे नै स्याणा। बस न्यू ए करणा पड़ेगा स्याणी, और कोई चारा कोनी। और किसे ने बेरा पाट्टै, और किसे ने बेरा पाट्टै। बड़ों के मैं पूछ लूंगी, के बेरा जिसका वा पाप ले रही है वो कौन है, वो मान जा तो बढ़िया है, पर अरे म्हारे कर्म इसे, मुश्किल होंगे। किम्मे मान जाओ, वो मान जाओ, चाहे दूसरा मिल जाओ, न्यू सै घर तै टप जा ना, इज्जत बणी बणाई रह जा, ना तो न्यू सोच ले माटी में मिल जावांगे। न्यू ना टपै स्याणा। स्याणी, के करूँ मैं, इसी बात बता दी। अरे, ये बात सुणे पाछे मैं न्यू कहूँ सूं, मरणा हो जा सै माणस का। के करां? बाजरा तो खूब बढ़िया हो रहा है। मैं तो न्यू कहूँ थी, एक बार नळाया जा ना, हाँ। तो सारा सही तरियां हो जावै एक सा। और ऊपर तो बारिश भी तो आने हो रही है माँ, बारिश आ जाएगी फिर और भी सही हो जाएगा ना। कहूंगी तेरे बाबू ने, किसे ने मिहनती ने बूझ लेगा कि मैं एक दिन आपां झोटा मार देंगे, सारा नळ जाएगा। आए माँ, 2 दिन फालतू लाग जाएंगे मजदूरी में, क्यों मजदूरी देण लाग? ये कोई बात ना, तमने घर का काम भी घणा ए हो जा है। और मेरी बात सुणो बेटियो। हाँ। जब मैं थारी उम्र में थी ना, जब ले बेबे, मन्ने तो ओढ़ण पहरण का इतना चाह था, इतना चाह था, कोई भी चीज हुई, सब तै पहला मैं लेके आया करती गाल में। हाँ। सारी। इब के तू बुढ़ी होगी, इब भी ओढ़ पहर लिया कर। इब तो मैं न्यू चाहूँ हूँ, मेरै बहू आ रही है, और ये ओढ़ी पहरी चाल्लै ना, जब जो सुथरी लागणी चाहिए, सबकै न्यू होणा चाहिए अक हाँ भाई, ये हेमलता के छोरे की बहू है, तेरे बाबू का भी नाम नहीं होना चाहिए। चिंता ना करो माँ, जुकर थम चाहो ना, उसे तरियां रवांगे, जिस ढाल थम चाहो हो, उसे ढाल काम करांगे। मैं तो बस इतना ही चाहूँ बेटी, इज्जत आबरू होया करे लुगाई कै पल्ले, और किम्मे ना होया करे, शर्म होया करे। न्यू कह्या करे, बुराई तो आदमी चलता चलता ले ले, भलाई लेण में पूरी जिंदगी बीत जा है। अपणे भीतर है ना, चाहे किम्मे ओढ़ो, किम्मे पहरो, मन्ने कोई रोक टोक नहीं लाणी। थारा जी करे वो पजामी पहरो, जींस पहरो, किम्मे पहरो, लेकिन है ना, जब गाल में लिकड़ो ना, तो आड़ पल्ला इसा होणा चाहिए अक सब न्यू कहें, देखो रे भाई, पढ़ी लिखी बहू है, लेकिन मर्यादा में है। बस जो मैं टोडा सी हो जाएंगी। ओए होए। म्हारी तरफ तै ना थमने कोई शिकायत का मौका ना दें। अगर कोई गलती हो भी जा ना, तो बता दियो म्हारे। ए, पूत के पापा लणाई दिखे, मन्ने बेरा है अक मैं अच्छी बहू ल्या रही हूँ और संस्कारी हैं, और मेरे घर का जब तम बिना कहे सारा काम संगवाण लाग रही। अच्छी बहू, बहू कोन्या, अच्छी बहू की गैल सासू भी तो अच्छी है, जब भी तो अच्छी बहू है। मन्ने तो तू खामखा चरख पर चढ़ावे है। ना माँ, चाक पे क्यों चढ़ावां हां, साचली बतावां हां। और न्यू कहा करें आज के टाइम में बड़ाई मुंह पे कर देणी चाहिए, पीछे तै तो चुगली बाजे। तो के बेरा राम ने ले लड़ी जाए इतना दी हो, अक न्यू सोची हो, जो छोरी देगी ना हेमलता के, तो इसके विचार बहुआं बाबत बदल ज्या ना। इब मन्ने के दिखे है, तम बेटी सो, तम बहू सो। मन्ने तो किम्मे नहीं चाहिए बेबे, मैं ना आफड़े मारती, ना आफड़े घालणे। थारा है सब किमे, आज भी थारा है, तड़के भी थारा है, और मैं चली जांगी जब भी थारा है। बात करते करते घर आ गया माँ, बेरा भी ना पाटा, इतनी दूर का सफर कुकर घरां बैठती तो कोई ना तम मेरे धोरै, तम काम में उलझी रहो हो। एक यो ए टाइम इसा हो है, जड़ै जी ला के बतलाया जा। चल भाई, गरम पानी तो निकाल देंगे। बाबू। अरे संजय। राम राम। राम राम तो ठीक है, तन्ने वो अमित लेण गया था रे, वो किधर गया? अमित? अमित भी बैठ गया होगा किंघे ने यार दोस्तां धोरै। किंघे ने बैठ गया होगा। देख्या, इस छोरे की या कमी है, घालूंगा कित्ते और पावैगा कित्ते मेरा सुसरा। न्यू कही थी छोरा आया है, उसने ले आइए जाके। ओहो बाबू, आया था अमित का फोन मेरे धोरै, मन्ने ये कही थी उसतै, अक मखा कोई बात कोनी भाई। तो बोल्या, मन्ने कॉलेज में जाणा है। मखा तू कॉलेज में चला जाइए, घर हाँ भाई, मैं आपे आ जाऊंगा। तू उसने न्यू भी कह देता, अक मन्ने घर ने छोड़ के फिर कॉलेज में चला जाइए तू। ओहो बाबू, तो खामखा ही छोह में आए रहे छोरे पे। यो इतना भी भूंडा ना है जितना तू मान रहा। मन्ने भूंडा कोन लागदा यो। अर थाम इसने जो लाड लड़ाई सिर पे बैठाण लाग रहे हो ना, यो ठीक कोनी भाई। बालक का लाड होया रे, खुआण प्याण का, उढ़ाण पहराण का, वो सब किमे टाइम पे मिल रहा है, और फिर भी यो काम में गुस्ताखी करा रही काम में। बाबू, अड्डा के घणी दूर था। इस छोरे ने खून खा लिया, जिद्द तक हूँ घर ने तो छोड़ देंदा। मन्ने तो ऐसा लगा है, 4 महीने में तो मैं घर आया हूँ। मेरे आने की खुशी इतनी ना हुई जितनी अमित की हुई है, तन्ने टेंशन। तेरे आने की खुशी तो थी है, जद खेत में तै आया हूँ, मखा चाल छोरा होगा, हैं? मन्ने के बेरा था, वो ल्यावै कोन्या नरभाग तन्ने। तो कोई बात कोन्या, मेरे के गोड्यां में दर्द है, इब तो पहले है, मैं तो पैदल चलता चलता आ गया। अरे मैंने तो देखा, सांझ नै घंटी लूंगा उसकी। मैं गया जब इन्नै चिणाई लाई थी बदलू के, अर तो सुई मकान बना लिया। और के? हैं? ये तो भाई ने बहुत बड़ा बेच रखा है ना। अच्छा, अच्छा। हाँ, ये पूरा का काटा ठा रे, गाड़ी भी ले रहे हैं। बता, ये कमाण पे ध्यान कोन देते हैं। जमीन के रुपये में बोझ ना होता ने। हाँ। उड़ावां हैं। ठीक बात है। हाँ। ठीक सै, चल, आजा घरां नै। ठीक सै बाबू, चल। के विचार करया? माँ, विचार के करना था, तू तो हांगा करण लाग रही है। मैं तन्नै न्यू पूछूं, जो मन्नै दिखण आर्या वा बात सच्ची सै ना? सच्ची है। तो फिर तू मन्नै न्यू कोनी बतांदी अक यो कमी कड़ै हुई है, के तो मन्नै उसका नाम बता दे, प्यार तै पूछूं, अर नाम ना बतावै तो फिर मैं मेरे आली करूँ। माँ, मैं नाम ना बता सकूं, तू क्यों नाम पूछणा चाहवै, नू बता दे नै। नाम तै के हो जागा? तड़कै यो पेट बड्डा भी होगा, यो बालक इस दुनिया में भी आओगा, अर जब अस्पताल में जागी ना, तो आज मैं ना पूछूं, तड़कै वो डॉक्टरनी पूछेंगी कि इस बालक का बाप का नाम बताओ। ओड़ै आधार कार्ड बिना एडमिट भी ना करै तन्नै, कोई जापे भी ना करवावै, क्यों कुहावै साची? दे सकै जवाब? मैं प्यार तै पूछण लाग रही हूँ, मेरे लिए ममता का तो कोई मोल है कोनी, कोनी बतावै। तो एक काम कर, जिस तरह तू माँ बणन के सपने देखे ना, इस तरह मन्नै भी माँ बणन के सपने देखे, तेरी माँ बणी थी। माँ के फर्ज निभाणे बहुत औखे हैं। मैं भी एक माँ का फर्ज निभाऊँ हूँ, इस घर तै लिकड़ जा। हाँ, के बोलण लाग रही है? इस हालत में मैं घर तै निकल जाऊं, कड़ै जाऊंगी, कौण है मेरा? इस हालत की जिम्मेदार कौण है? मैं हूँ। हाँ, तो तू अपनी पर जब बालक पे गलती हो जा, तो माँ साथ ना दे सके? हाँ, तो गलती हो जा तो एक माँ नै, बाप नै अपना सच्चा दोस्त समझ के सारी दुख दुविधा बता सके, पर तू नाम ए ना बतावे। के हो जाएगा, नू बता दे मन्नै, के कर लेगी फिर तू? छोरी, मैं इब तो तन्नै भळो के पूछूं ना, मैं बहुत कुछ कर जाणू हूँ। नाम तो ना बताऊं। मैं तन्नै जान तै मार दूंगी। मार दे फिर। घर तै काढ दूंगी, ना लिकड़ी तो सुत्ती नै मार दूंगी, जहर दे दूंगी दूध में, तन्नै बता दी है। अर ना दो मार के रपटे, तन्नै दे के नींद की गोली अस्पताल में ले जाए गेर दूंगी, सफाई दूंगी करवा। बोल, कौन सा फैसला मंजूर सै? ना, मैं इस बालक नै ना खराब करवा सकती। मैं इस घर तै ही चली जाऊंगी, जै माँ थमनै एतराज है, ना राख सकते तो। अच्छा, घर तै लिकड़ जाएगी, पर इस बालक नै ना मरण दे। के है यो? ये मेरे तै बड्डा है? किमे भी लगा ले माँ, इब तू जो सोचेगी वो ना तो बदला जा सके, अर जो मैं कहूंगी वो तो मानने कोनी। तो इस बालक नै क्यों नहीं मरवा सकती? ना मरवा सकूं मैं, प्यार की निशानी है मेरी। अच्छा, या तो तेरे प्यार की निशानी है जो इस धरती पर आया भी नहीं है। और तू के है? तू एक जिंदी जागदी मिसाल है। मेरी बेटी है, मेरा कालजा का टुकड़ा। तो बेटी हूँ तो समझ ना, निकालन क्यों लाग रही है, मारण की क्यों धमकी देवे तू है? समझ ना इस दुख नै, एक माँ के कहण लाग रही है, एक फरियाद करे तेरे आगे, के बता दे, के बेरा मैं उसका आगे हाथ पैर जोड़ के तेरा ब्याह कर दूं उसका गैल। पर ना, तू तो नाम भी ना बता सकदी, इसका मतलब तू कुलछणी है ना। आगी ना होणी हरकतां पे। सही। एक बार प्यार दिखावे है, एक बार नफरत दिखावे है। मन्नै बेरा है, तू कदे भी स्वीकार ना करे इसके साथ मन्नै। कुलछणी छोरी हो ना, वा ना बताया करे नाम, क्यों कि उसनै गिणती कोनी होंदी। माँ, बस करे। सही कहूँ। और कितना जलील करेगी तू मन्नै? कम कर दिया के, कसर रहगी के? मेरे आड़ छुरी बारी तन्नै, एक माँ की आत्मा पर ठेस पहुंची है। मैं मानू हूँ, मन्नै बहुत तकलीफ दी है, पर मेरे बस की बात कोन्या कुछ भी। तू चल, सफाई करा ल्यूंगी मैं, मेरी बेटी को कुछ कोनी होगा। ना। जाऊं मैं इस घर तै। गेट न्यू नै है। एक बात और सुण दी जा, मुड़ के भूल के मैं मर भी जाऊं तो मेरा आखिरी नै मुंह देखण ना आइए। भगवान करे मेरी उम्र भी तेरे लाग जा। तो मैं जिंदी मार दी बेटी, तेरी उम्र का के करूंगी मैं? इसी बेटी क्यां नै दे भगवान, जो एक माँ की आत्मा नै चक्कुआं तै रोंद दे। Our new नाम भी ना बतावै के मन्नै यो पाप करया है, अर इस पाप का भागीदार कौण है? मेरे बरगी भी अभागण माँ है के कोई? आरजू, मार्केट में चलना। के करण? शॉपिंग करण नै, माँ नै रुपये दिए हैं। के कही फिर? न्यू कह दी, जरूरत के जो सामान है वो ले आइयो और फिल्म देख आइयो। सुनीता, आपां ना जा सकते शॉपिंग करण। पर क्यों? के बात होगी? तू मुंह क्यां फुला? तन्नै बेरा है, कितनी बड्डी प्रॉब्लम हो रही है घर में। के बात होगी? के बात होवे थी? तमन्ना, उसने अपना मुंह काला करवा दिया। आपां नै तो उरे घर बसाया है, वो बिना ब्याह के घर बसाण नै हो रही है। तू के कहण लग रही है? हाँ, प्रेग्नेंट है वा। पर घर तै बाहर काढ दी माँ नै। इब कित गई वा? मन्नै ना बेरा बेबे, माँ नै उसनै कही थी, तू इस बालक नै गिरवा दे। उसनै हाँ कोनी भरी, पर इस बालक नै पैदा करणा चाहवै है, इस दुनिया में ल्याणा चाहवै, महानता की मूर्ति बणना चाहवै है। डींगरी का दिमाग खराब हो रहा है, बिना ही प्रथा करवाया वा नंदलाल जामेगी। वाए तो कहूँ बेबे, सब में बड्डी डूबण की बात तो याए है। अर उसकी वजह तै है ना, अपणे रिश्ता में भी दरार आ सकै है, क्योंकि ये घर के न्यू सोचेंगे कि अगर वा इतनी डिफाल्टर है तो बड्डियां नै देख के हुई होगी, किते ना किते इनमें भी खोट पाई होगी। उन्नै न्यू थोड़ी ना बेरा है कि आपां इसकी कोनी। तेरा दिमाग खराब हो रहा है, अपणा तो कोई किमे के कह देगा, कोई गलती थोड़ी कर राखी है, गलती तमन्ना नै करी तो भुगतेगी वा। आजकल की टींगरी है ना सुनीता, मानै कोन्या किसे की भी, हाथ तै बातें लिकड़ रही हैं। अर माँ तै कहूँ थी मैं, भतेरी पढ़ लिया, कोई ढंग का छोरा देख के रिश्ता कर द्यो। पर इब गई कित वा, तन्नै बेरा है कड़ै जा रही है? फिर घर तै बाहर वो काढ दी माँ नै, ऊं बेइज्जती होवेगी इब। मैं तन्नै वाए तो कहूँ ना, मन्नै डर लागै है, वा कदे किसे रिश्तेदारी में नहीं पहुंच जा, किसे बुआ भाण कै नहीं चली जा, के मुंह दिखाण जोगे कोनी रवांगे आपां। मुंह दिखाण लायक तो इब ऊं भी ना छोड़े उसनै। हाँ, तो वाए तो मेरे गोडे टूट रहे हैं, तू न्यू कह ब्याणी चाल शॉपिंग करण। तो इब तन्नै के लागै मैं शॉपिंग करण जाऊंगी? तन्नै तो मेरे ती और भड़क दे दी खामखा की। आधी गोली लिया सिर का दर्द की, जा। खुद का तो सर में दर्द था ही, गैल गैल मेरे और सर में दर्द कर दिया इब तन्नै। बेबे, मौसी, बेबे। मौसी, राम राम। राम राम। ये राम राम, राम राम। पाँव छू के ना लिया करैं, हाथ जोड़ के कह दिया करैं। और ठीक सै तू? हाँ, मैं तो मौसी ठीक हूँ। और आप सुनाओ अपनी, बेबे अर दाऊ सेवा पाणी तो करै हैं ना? ए बेटी, किसी बात करण लाग रही है तू? जिसके माँ बाप नै अपणी बेटियां में संस्कार कुट कुट के, कुट कुट के, कुट कुट के भर राखे हों, वा छोरी किते दगा दे सकै है? मतलब भी नहीं। वाए तो, फेर भी मेरा फर्ज बणा था पूछण का। अर मन्नै माफ कर दियो, मैं बिना बताए आ गई। जब बुरा लग गया हो तो मैं इब उल्टी चली जाऊंगी। देख तमन्ना, मैं तो सच्ची आत्मा तै बताऊं, तेरी बातां नै सुण के अर तेरी शक्ल नै देख के ना बेरा मेरा के जी करै, तीसरी बहू भी मेरी तू होंदी। अले मौज हो जाती, तेरी माँ की भी टेंशन दूर अर मेरी तो होणी ए थी। जा, तेरी बेबे अर भीतर है, माँ उसे। ठीक है मौसी। ठीक। आ जियो तावली। ना करी, कदे इस बात नै मन पै लेवै। अक बाहणां कै तो आया ए करैं, अर फिर तू कुणसा रोज रोज आवै है? मैं तन्नै कहूँ, 15-20 दिन, महीना डटिए आई हुई। ठीक है, कहो तो हमेशा खातर डट जाऊं। ए मेरी लाडो, जा, बतला ले। आऊं मैं, ये रखिया हूँ, हैं? हाँ, हाँ। बेबे। बेबे, देख ना, माँ नै मेरी गैल कितना बुरा करा है। धक्के मार के घर तै निकाल दी। मैं एक बार भी न्यू ना सोची के कड़ै जावेगी, कड़ै ना। पर तन्नै इसा के करया जो माँ नै तू घर तै बाहर काढ दी? बस यही घर की छोटी मोटी बात, ये छोटी मोटी गलती हो भी जावै मेरे पे, इसका मतलब यो थोड़ी है वा घर तै ही निकाल देगी। इसमें तो माँ की गलती है, मैं मानू हूँ, तू घर तै भी नहीं काढनी चाहिए थी। कोई बात कोन्या, रोवै ना बालकां की ढाळ, उरै आगी ना, उरै रह। यो भी तो तेरा ए घर है, तेरी बाहणां का घर है, तो 4-5 दिन उरै रह ले, फिर तेरा जीजा तन्नै छोड़ आवैगा गाम। अर जे माँ नै फेर भी घर में ना बाड़ी तो फिर तू आड़ै रह लेण देगी मन्नै? बावली, जमा बावली आली बात करै है तू भी, कति टाबरां आली। देख, तू उरै रह, फिर तू जावेगी, अगर माँ तेरे तै नू कहवै कि बेटी मैं कहूँ उस बड़ कर ले तो तू कर लिए, फिर माँ तन्नै घर तै क्यों काढेगी? ये छोटी मोटी बात सै सारी। तू बेबे माँ नै जाणती कोन्या, जब हम थे ना जब तो बात अलग थी, पर इब माँ कति बदल रही है, जिसी थी उसी ना रह रही। अच्छा, अगर एक माँ का आगे उसकी कुंवारी बेटी माँ बणे तो के वा माँ देख सके है? तू बता। मतलब माँ का फोन आ लिया? आ लिया। अर माँ नै बता दी कि तन्नै के काले कारनामे करे हैं। तू के चाहवै है? पैदा करणा चाहवै इस बालक नै? शर्म ना आंदी तन्नै? किसका नाम देगी इसनै? कौन बड़न देगा तन्नै अपणे घर नै? शर्म की के बात? तेरी उम्र भी कोनी होई हुई बे। तो इब जो गलती होगी वो होगी, दूसरा पाप क्यां ले करूं मैं इसनै गिरवा के? खाल तार लेंगे डॉक्टर तेरी, आई बात समझ में? कुंवारी माँ बनूंगी, नया शौक चढ़ गया दिखै तेरे अंग्रेजी फिल्म देख देख के ना, ये किताब पढ़ पढ़ के ना। बेबे, मैं के करूं, मेरे किमे भी समझ में ना आ रही। और रही बात बालक की, तो इसनै ना गिरवाऊं मैं, जन्म देऊंगी मैं। मेरी बात सुन ले कान खोल के तमन्ना, उरै रह। और अगर तन्नै किसे का आगे भी नू मुंह में तै फाल काढे नै के तेरे पेट में बालक है, तो मैं मार दूंगी पहले इस बालक नै। कोनी कहूँ। और दूसरी बात, जब तक मैं नहीं कहूँ ना, इतने इस बालक नै जामण का, राखण का या सफाई करवाण का, क्यां का भी नाम नहीं ले देगी, सुणगी ना? कोनी ले। भीतर चल जाई, चल। शर्म ना आवै, मैं तो नू सोचूं थी किते दूसरी रिश्तेदारी में जाके पड़ेगी, मेरी छाती पा के धरी गई तू भी। इब किमे खावेगी के? हैं, हैं। बाबू, तुम खामखा टेंशन ले रहे हो। ठीक ले रहा हूँ टेंशन। देख, ऊपर तो राम बरसण लग गया अर वो कुत्ता इब लग घर नै नहीं आ लिया। आ जाएगा तो बालक सै बाबू, तुम चिंगरिया ना करो एक तो। हमनै दोनों भाइयां नै, तेरी माँ नै, बालक कर कर इन्नै वो बोड़िया, यो छोरा तीन जहान तै खोओगे तम इसनै। किसी बात करा रहे हो बाबू, क्यों बावले हो, हैं? क्यों खोवांगे हम इन्हें? अरे ठीक सै, हम तो हांडे फिरे कोन्या ना, यो कॉलेज में भी जा, हांडा फिरे सै, मौज मस्ती करे है। हाँ। रहने दो, रहने दो जी सही चरण। या ए गलती तमने कर दी, अक उसका कॉलेज में नाम लिखा दिया। जै उसने स्कूल छोड़ दिया, न्यू कोई ना तेरे ढाल नौकरी लाग जा, और वो कितना नौकरी लाग जाए तो बढ़िया थी। अच्छा, नू नौकरी लगा पार पड़ जाई फिर, हैं? ये हम दो कमाण लाग रहे, थोड़ा कमावां हां। ये गाड़ी घोड़े खड़े हैं अपने, वो लेने दे स्वाद, बस ये यूं ना खड़े, रात दिन काले बळद के जो कमाओ हो ना, जब खड़े हैं ये। ठीक सै, थाने बात और वो न्यू हांडी गया ना, वो एक दिन भूखा मरेगा, थम तो न्यारे न्यारे हो जाओगे, कोई किसे का कोनी होंदा भाई। फिर सीधी सीधी उन्हें नू कह दो, भाई, तू नौकरी लाग जा, तू नू हांडेगा, तू नू कही तो पार पड़े कोन्या। के कही ना है, मानता तो कोनी। और फिर ऊपर तो थारला कॉलेज भी तो सै, वो भी तो पूरा करना उसने आवारागर्दी में। तो कॉलेज हो जाएंगे पूरे। लो साहब। आ जा, उरे आ जा। उरा आ जा। भीतर हो ले। अरे, बारिश आ। कित जा रहा था? बारिश तो तन्ने दिखा है, हैं? कित खिंदा आया था तू? तो वो यो कौन सा मतलब आंदे? मतलब है, छोरे ने अड्डे पर तो लेण खिंदा था ने। छोरा ने बेटी खाऊं तो बाबू आ जा यार, मैं किमें 4 महीना में ढूंढ में पड़ा था, अड्डे तो उरे ताई कोन ले आएगा, तन्ने रोज लेना था वो। काम गया था बाबू की। अमित। तेरे ले काम कोन्या सामने। उल्टे काम ना करया कर, जो काम तेरे तै बतावै है, तब वो पहला काम कर दिया कर। इसने? पाछा हांड लिया कर। खिंदाऊंगा खेत में और पाओगे परले समाणे में, कित गोबर खंदा। ये काम अच्छे ना होंदे, सुधर जा भाई, ठीक रहेगा। बाबू, हमने कॉलेज में जाना, वार होण लाग रही थी, उसने छोड़ के जाऊं रे, तो और लेट हो जाए रे, मेरे यार दोस्त बाट देखे थे। पहले तेरे कॉलेज के रांद काटूंगा, फिर देखूंगा तेरे यार दोस्त कित बाट देखे हैं। अरे दीपक है। ठीक है बाबू, इब। चुप खड़ा हो जा। छो मनाओ यार। ये ना है ना, इसकी नौकरी की बात कर ले तेरे धोरै। और बात सुन रे, तेरा करूंगा परथा, आज तो तेरा कॉलेज बंद है। ओए। चल जा भीतरा ने। कॉलेज तेरा आज तो टाल, बाबू कह रहे हैं ठीक सै ना, और तू ना, तेरा ब्याह करवा देंगे, पैंडा छूट जाएगा म्हारा भी। बस लेण दे। जा एक तो जिम्मेदारी रह रही मेरे सर पे, निभा के मन्ने तो होण दे निश्चित है। अच्छा। तेरे ढाल लोफर थोड़ी बनना है मन्ने। देख लिया इब, दे दिया जवाब। क्या हो गया तो बालक सै बाबू, तम गैल पड़े रहो, मैं बैठा रखे 1 घंटा था। ये इसका यार दोस्त इसने तीन जहान तै खोएंगे। इसे यार दोस्त हो हैं तो खो देने दो, कोई दिक्कत कोन्या। बालक सै, खेल्या भी करे, कूद्या भी करे, और रोले भी करेंगे, रबदे भी करेंगे। थम इसने खोना चाहोगे? बाबू, कोनी खोना चाहते, समझदार सै यो, ठीक सै। समझदार कोन्या यो, समझदार हो ना तो सारे काम बाबू का टाइम पे करे। ठीक सै बाबू, छोड़ मेरा पैंडा। इसा एक मेरे आला यो आ गया, बिगाड़ दियो ना जमा जमा। सारे ने समझदार लागे यो, घर की सारी जिम्मेदारी इसने दे दो, आप संभाल लेगा पूरे ढूंढ ने। हे भगवान, सुख शांति दिए, सबकी मनोकामना पूर्ण करिए मेरे प्रभु, तेरे दिए दिन। मौसी, दूध। ये दूध क्यां तै कर दिया? मैं तो एक घूंट चाय पी ल्यूं बेटी। चाय अच्छी ना रहती सेहत खातर, दूध बढ़िया रहवे है। तू तो मेरा इसा ध्यान राखे है, जिसा तो तेरी बेबे अर राखे हैं। जुकर वह मेरी बहू सै ना, मैं को दिन मत ना बहू कहण लाग जाएंगी। तू इतनी मतलब मेरी वो करया करे, के कह्या करो तम अंग्रेजी में? सेवा पाणी। आ वो सेवा पाणी। आओ, केयर। तो मौसी, बात इसी है, जरूरी कोन्या बहू ही सेवा पाणी करे, बेटी भी तो कर सके है। न्यू तो मन्ने बेरा है अक तमने सारे कामां का सलीके तै बेरा है, पर मैं न्यू सोचूं थी अक बेटी दुखी ना होया कर, न्यू हो जाएगा काम तै। दुख पाण आली कोई बात कोनी, मन्ने काम करण की आदत है, मैं सारा काम फटाक दे कर ल्यूं हूँ। हाँ, वो तो मन्ने तेरे हाथ पायां तै लागे है अक तू निचलाई कोन्या बैठे, तन्ने काम चाहिए, इतनी कमेरी ना बणे। अपणा भी ध्यान राख्या कर खाण पीण का। देखिए, कत्ती ए तो माड़ी हो रही है। मैं तन्ने सोचूं सुनीता ए ना उभरती, पर तू तो उस बरगी लागे है कत्ती। फेर बाण ना हाँ, अर वो भी इस घर की बहू, मतलब तीन, मतलब बेटी, दो बहू, एक बेटी, तो एक सी तो मिलाएंगे ना। हाँ, वा बात तो सही है बेटी तेरी। ले ठीक सै, तू अपणा भी घाल लिए, भगवान की दया तै बथेरा दूध हुआ है। अर इब या भैंस नाट जाएगी ना, मैं तो है ना खाली ठाण छोड़्या ही नहीं करूँ। एक भैंस तो राखणी ए राखणी, अर बेचण का भी कोन्या लालसा मन्ने। बस मेरे बाळक सुथरी तरियां खाओ पियो अर दगड़ दगड़ काम करो। मन्ने और क्यां की जरूरत? तू भी पिया करे। मैं भी पीऊंगी, पर पहले मौसा जी ने दे आऊं, फिर पीऊंगी। कोई ना कोई तो बात सै। ये मतलब मन्ने क्यों लागे है अक या सासू अर पापा क्यां तै बणने, दिमाग उड़े काम कर रहा है मेरा, कि मेरा रोल लागे है। चलो, मैं तन्ने कहूँ, जाऊ भी जा तो टोटा के है, सही तो है। हल्दी लागे ना फटकड़ी, अर बहू गदड़ दिया पड़ी, मौज हो जाएगी। क्या हो गया अमित? जब से मैं आई हूँ तो दूर दूर रहण लाग रहा है, ना बोलता, ना कने बैठता, ना बात करता। एलर्जी है के मेरे ते? एलर्जी कुछ कोनी, मेरे नू समझ कोनी आंदी। मैं तन्ने बोलूँ के कह के, तमन्ना कहूँ, साली कहूँ, के कहूँ, समझ में ना रहा के बोलूँ। मैं बताऊँ, तू मन्ने सुनो जी भी कह सके है, तमन्ना भी कह सके है, तेरा जो जी करे ना, तू उस नाम से बुला सके है, खुली छूट है तेरी। मतलब के है? मतलब यो है, देख, जब मेरी बेबे हर इस घर में ना आई थी, जब भी तो मिला करते ना, फिर इब किसा के हो गया जो तने इतनी दूरी बना ली? ना, दूरी कोनी बना रहा, बस मैं थोड़ा सा के थोड़ा शर्म सी। शर्म? शर्म क्यां की है? अपणे बीच में तो शर्म नाम की कोई चीज ए कोनी। या बात तो सही कहा है, शर्म रखनी भी नहीं चाहिए। है ना, यही बात मैं कहण लाग रही हूँ। हाँ, कितना दूर दूर ना रहा कर। बाकी इब कोनी इतनी रहेगी शर्म। जो अपना कह दी ना, सुनो, तमन्ना जी, कुछ भी कह ले। फिर ठीक। स्याणो जी। स्याणो जी। सुणे सै के? मैं न्यू कहूँ, आज तो खुशखबरी है, अर एक नहीं दो दो। खुशखबरी? कौन सी खुशखबरी? अरे एक तो राम बरसण लाग रहा, मैं न्यू कहूँ बढ़िया है तो पकोड़े बणा, हलवा बणा, हैं, अर जितनी चीज राम का तो रोज का काम है। अरे राम का नहीं, इसते भी बड़ी खुशी की बात सै के। बतानी ने फटाफट बता दो। अपने कानां तै सुण के आया हूँ। के सुण के आए हो, बताओगे किमे? अरे अमित का अर तमन्ना का ब्याह है कुछ दिनां में। तन्ने खुशी नहीं होई के? हैं? ना, वा बात कोनी। अरे मतलब यो, मतलब यो, मेरी बात सुणे। अमित अर तमन्ना एक दूसरे ने पसंद करे हैं। अर माँ बाबू आगे भी या बात आगी, माँ ने सुण ली थी उनकी बात। अर बाबू तो बता दी, बाबू भी राजी है अर माँ भी राजी है, अर वो दोनों तो राजी हैं। मैं न्यू कहूँ, तू भी तेरे घरां फोन कर दे। मैं कह दिया, हम तो तीनों बाहण एक घर में हो जाएंगे, जी सा आ जाएगा। हाँ, वो कर देगी, मैं लो, थारे खातर मैं चाय बना के लाऊंगी, पर 2 मिनट में लेके आई, फिर करूंगी। हाँ, हाँ, बढ़िया पकौड़े भी बनाइए, हैं? देख के खुशी की बात से याद है। वाह, वाह, मौज हो जाएगी ले कती। आरजू। के सै? चोट मरवाओ। एक बात। हाँ। चोट तो लागेगी भाई, और वो भी बहुत बड़ी। क्या था? क्या था के अमित का तमन्ना का ब्याह। हैं? अमित का तमन्ना का ब्याह मांड दिया माँ बाबू ने। कद? इब्बे सुन के आया तेरा देवर। इस तमन्ना ने भी बखेड़े करवा दिए उरा आए पाछे। इब उसने इस घर में क्यूकर राख सकां? हाँ, वा भी और किसी का बालक ले रही है पेट में, उसने बदनामी करवा देगी, नाक कटवा देगी अपनी आड़े। माँ पागल हो रही है के? और जब माँ ने नू बेरा लागेगा कि तमन्ना प्रेग्नेंट है और धक्के तै अमित गेल्या ब्याह करा है, फिर माँ के करेगी? अमित की भी जिंदगी बर्बाद है और तमन्ना की भी जिंदगी बर्बाद है। नू पार ना पड़े सुनीता, कुछ तो करना पड़ेगा, यो ब्याह कोनी होने दे सकती मैं। तो तू के चाहवे है, अक आपां जाके माँ आगे बता द्यां अक या प्रेग्नेंट है? हाँ। मैं तो ना बताऊं तो फिर छितरणा कोनी है ना, घर तै कोना लिकड़ना हमने, बसाणा अपना तू थोड़ी ना प्रेग्नेंट है जो तेरा घर उजड़ेगा। ये तो कालज तो अपने भी तो पुतेगी। तो जिंदगी अमित की बर्बाद होवे है, वो अपना देवर है, सारी उम्र अपने गाल देगा। या भी जब अपनी नजर मिलाण जोगी कोन रहेगी तो बाण बेबे, बाण, अपनी मर्जी तै इस बालक ने कोनी गिरवाना चाहती। इस छोरी ने म्हारी जिंदगी खराब कर दी। यो ए घर पाया के इसने, इसते बढ़िया तो कुआ झेरा देख के मर जांदी किते। चल, माँ बाबू ने बात बतावां। चल, चल। मैं न्यू कहूँ हूँ, छोरे का नकेल घाल दे। घाल दे कोनी, तू बात सै वा बता मन्ने, तेरा चेहरा किमे और कहण लाग रहा है, हैं? तेरे ती मन्ने कितने दिन हो गए न्यू कहती ने, अक छोरे का रिश्ता देख दे, रिश्ता देख दे, तन्ने मेरी बात गोली कोन्या। मैं कह्या करदा, तू न्यू कह रही थी, मेरा बेटा कॉलेज में पढ़ा सै, ठीक सै, आज शुरुआत करी है तन्ने, मन तै। हाँ, तो मन तै शुरुआत करी है तो छोरी भी पागी। तू किते गई सै ना, आई सै ना, किसे तरह बैठी सै ना, तन्ने छोरी कित तै पागी करना बैठी बैठी ने? अपना तो दीवे तले अंधेरा हो रहा था। दीवे तले अंधेरा हो रहा था? आ री रे। तमन्ना? और दोनों जने आपस में बोल बतलावे हैं। और मेरी जाण में तो ईब तो नहीं, घणे दिन तै चक्कर चाल रहा है। अपनी आँख्यां तै सुण्या अर देख्या है, क्यों किते धक्के खाणे हैं। बडली बहू कती एक नंबर की है, और या भी कसूती खुशामद करण लाग रही है। बस तो मौका पड़्या सै, मैं तो आज धमकाऊं था उसने, अक सुसरे का रिश्ता करूंगा, फिर कमाण लागेगा, कॉलेज दूंगा छुटवा। ईब घालांगे इसका आड़े नकेल, देखां छुटा के भाजी हो। बस तो कर चौधरी तै बात, चौधरण तै, और बुलाऊं ल्या। एकली चौधरण होती ना, तब मैं कर ल्यूं है। अरे मैं करण लाग रहा चौधरी कन फोन है। हाँ, फिर ठीक सै। और तू किसा फोन मिलाओगी? उन तै न्यू कह दिए, अक रोटी उड़े खाई हो तो पानी आड़े पी लेंगे। ये बोला उनने। ले। ये बीच में पाचरे ना तोड़िए, ये बात सुन तेरी। मन्ने क्या तोड़ने हैं पाचरे? ठा लिया। राम राम चौधरी। हाँ, राम राम चौधरी साहब। राम राम, राम राम चौधरी साहब। और ठीक सो ना? चौधरी साहब, जमा ठीक सां, बस मेरी बात सुनो। हाँ, बताओ। आप जब पानी पींदे हो ना, तो रोटी उरे आण के खा लियो, दोपहर आली। ये के बात, के हो गया इसा? चौधरी साहब, फोन पे बताने की बात कोनी, बहुत जरूरी काम सै। जरूरी सै? और जितना तगाजे तै हो सके ना, उतना तगाजे तै आ जाओ। हाँ, कोई दिक्कत वाली बात तो नहीं सै, बता दियो। ना ना चौधरी साहब, चिंता की कोई बात कोनी, थारा हम किमे न किमे बोझ हलका करांगे। आ जाओ, सारी बात उरे बैठ के बतावांगे। बोझ हलका करो, किमे समझ में कोनी आई मेरे। चौधरी साहब, फोन पर समझण की बात तो कोनी, आमी स्यामी बैठांगे और फिर एक दूसरे ने समझांगे और मन की बात बतावांगे। अच्छा। मैं थारी बाट देखूं सूं, चाल पड़ो थम। चलो ठीक सै, आवां चौधरी साहब फिर। आ जाओ। हाँ, ठीक है जी, राम राम। राम राम, राम राम। चौधरी ने ल्यावत कर लिए ये। इसका के काम हो गया? चौधरी का फोन। अर ले बुलाए हाँ तो किमे काम में होगा, बिना काम तो क्यां ने फोन करें थे। ठीक सै, मैं बता दूँ हूँ, और जाना ही पड़ेगा। हाँ, तो क्यों नाटे है तू? ये दिक्कत हो रही है माँ, कि अगर तू यो ब्याह कर देगी ना, तो अमित की जिंदगी बर्बाद हो जाएगी। पागल है के तू? हैं? माँ, इतनी बड़ी जिम्मेदारी वो ना झेल पाओगा जो तू उससे देना चाहे है। बालक ना हो, बड्डा हो रहा है, तमने तो न्यू लागे है अक थारे आगे रवे है सारी हाण। बालक बुद्धि है, कोई बात कोनी, ब्याह होया पाछे सारा सुधर जाएगा। माँ, तो इब्बे जरूरी थोड़ी ना है, एक दो साल लिकड़न देना है। और फिर तमन्ना है क्यों, कोई नई रिश्तेदारी बना ना अपनी, क्या खातर म्हारे घर की एक छोरी ने और ब्याह के लावा है? तन्ने दुख सै आड़े, तन्ने दुख सै आड़े? दुख तो कोना माँ, फिर भी तीन भाण होए पाछे के बेरा उसका गैल म्हारी बने ना बने। एक बात बताऊं, जो तीनों भाण अपने पीहर में कट्ठी रह सके है ना, वो सासरे में भी रह सके। सासरे में कोई नई चीज ना होती। लेकिन हाथ की पांचों आंगली बरोबर ना होती माँ, इस बात ने तू भी जाने। देख, जाती माँ अपने घर। मन्ने जितनी तमन्ना देखी है ना, बहुत ही, मतलब, मैं थारी निंदा कोन्या कर रही, थारे ते भी घणी समझदार और सुलझी उड़े। अच्छा। हाँ। तो फिर आज ते उसने म्हारे घर के क्यां तै लेण कोनी आए? बताऊं क्यां तै कोनी लेण आए? पेट में बाळक सै उसके, उनकी इज्जत तरवा के आ री है वा, उनका मुंह काळा करके आ री वा, घर तै काढ राखी है उनने वा। बस, अपनी जुबान ने अपने जीभ के भीतर रख। माँ, मैं मजाक? आगे ना आए। माँ ने बता एक बार, तेरे पेट में बाळक सै ना? हाँ सै। तू प्रेग्नेंट है ना? हाँ हूँ। ईब? ईब के? नू तो पूछ किसका बाळक है? किसका है? अमित का। तू पागल हो रही है के? उसका क्यों काळज पोतण लाग रही है? मैं क्यों पागल हो रही हूँ? के है माँ? तेरा बाळक है। कौन का है माँ? या कहण लाग रही। क्यों झूठ? झूठ तू बोले है, मैं तू बोले है। तमन्ना। तमन्ना, साफ साफ बता दे। चुप! माँ! मन्ने देखा है। माँ। हाथां में हाथ घाले, प्यार तै बात करते, अर कती वादा वूदा कर, क्यूकर के होया करे, तो वो वादे करे तो हाथ में हाथ घाले तो प्रेग्नेंट हो जाए, के एक लुगाई नू बता दे। आज तो ना हो रही ये बात, ये बात बहुत दिन तै हो रही है। तो या भी अरे छोरी पै लांछन लाण तै पहले ना सोच ले। तन्ने अपनी परवरिश पे शक है के? मेरे पे लांछन लाओगी? लगा दिया रे। लांछन कोनी लांती, गलती हो रही है, कोई दिक्कत नहीं है, ठीक है। हाथ में हाथ नहीं होना गलत है बेटा। माँ, माँ गलती ना करा, मन्ने मेरी समझ ले। इब हो जाएगा ना दूध का दूध और पानी का पानी। इसका कहना यो है कि ये अमित के बाळक की माँ बनण आली है। हाँ, तो और ये जबरदस्ती माँ इस गेल्या ब्याह करे है, और या म्हारी भी जिंदगी बर्बाद करेगी। एक बार मेरी सासू के कानां में तो डांट काढ दे, अक ये किसका बाळक है, किसका नहीं। करते ना, वो छोरा कुण है? मन्ने नुए ना बताया कि बेबे का घर बर्बाद हो जाता, पर जब सबके नी सामने आ ही गया तो मैं क्यों चुप रहूं? और कितनी गिरेगी? और कितनी गिरेगी? मन्ने बेरा था तू यकीन ना करेगी, ज्यांतै ही कोनी बताया मन्ने। तन्ने शर्म ना आंदी अपनी माँ की जाई भाणा का घर उजाड़ देण? बस चौधरण, रहण दे। जब है ना बेटी इस हालत में हो ना, तो बेटी ने घर तै काढ्या ना करते। तो माँ पहले पूरी बात तो सुन ले, के कहण लग रहे हैं? और जब वा बेटी बाळक के बाप का नाम ना बतावे, कॉलेज में ये बता दिया। तो ये माँ झूठा बताया है, साची कोनी, मेरी भी समझ ले। और ये ना मान जा मेरी भी। बेटा, हमने बेरा है। उरे नै आइए। बांध दी ना इसने पट्टी आंख्यां कै। तू साची है ना? जमा साची। इस बाळक की सूं खाए का यो अमित का। तो घर क्यों खाणी है जो इस दुनिया की अरे बता दे ना फिर तू। खा इस बाळक की सूं, यो बाळक अमित का है ना? खा इसकी सूं। सौगन कोनी खाऊं। खा रखी है सौगंध, मेरी बात सुन। यो बाळक इसका कोनी, इस्से वजह तै हमने घर तै काढी थी। या तो ईब आई है, या पहले किरा की घणा अच्छा काम ना कर रही जब तू। बेबे की सगाई करी थी ना, उस टाइम तो यो मेरे तै बात चुप हो जा। तन्ने बेटी गेल्या घणा अच्छा काम कोनी करया। के करा और? ये भी इतना ऊंचा बोलण की कोई जरूरत कोनी चौधरण। माफी चाहूंगी अब तो उल्टा बोलण ताईं। बाकी है ना, जब बाळक इस तरियां की हालत में हो ना, प्यार प्रेम तै चीज निमटाई जाया करे। इतना बड़ा काळजा कोनी मेरा, अक एक झूठा आदमी ने मैं छाती कै ला ल्यूं। न्यू बता, इसने मेरा आगे झूठ बोली, घर तै काढ दी। आज या तेरा आगे झूठ बोले है कि वो बाळक अमित का है, बिना काम का ब्लेम लगावे है। जब या इतना कर सके है, तो आगे ब्याही थ्याही छोरियां के बटेऊआं का नाम ला देगी, फिर के करेगी? बस, इसने झूठ बोली है ना, तो अपने बाळक खातर बोली है। और अपने बाळक ती जो माँ काम करे है ना, वो कोई भी गलत ना होता। मतलब इस बात का तो बेरा होगा तने। तने बेरा है या झूठ बोले है? मौसी, आपने क्यूकर बेरा मैं झूठ बोलूं हूँ? बेटी, इतनी उम्र होगी, या न्यू कोनी होई, दुख दर्द सारा टेम झेल के होई है। अंदाजा ला सकूं हूँ मैं, अक हाँ, आड़े झूठ चालण लाग रहा है। पर सिर्फ न्यू ना बोली, जे इसने शरण ली है ना, तो सोच समझ के ली है। इसने न्यू विश्वास था अक मेरी माँ ने मैं भलाए काढ दी, पर किते न किते अमित मन्ने अपना लेगा। हाँ। और या भी मन्ने सहारा दे देगी। तै या बोलण लाग रही है ना। तै देख चौधरण, तेरी बेटी है, इब मेरे घर की बहू बणी ना है। बाकी इब इसने जो गलती कर रखी है ना, देख ना तो वा गलती सुधरे। हाँ, अमित ब्याह कर लेगा, तै न्यू है अक बात काबू में आ जाएगी। चौधरण, एक बात बताओ, तमने तो कह दी, इब अमित का के फैसला सै, इस तै भी तो पूछ के लियो। फैसला आ रहा तेरा? यो बताओगा। पसंद कोन्या के या? माँ, मेरा या तो पसंद है, पर यो बाळक। बेटा, बाळक भगवान का रूप हो है, अर उस बाळक ने कोई कसूर कोन्या कर रख्या। गलती कर रखी है खाली तमन्ना ने। अर कै गलती कर रखी है जिसका बाळक सै उसने। यो दुनिया में आवैगा ना, अर यो तन्नै देखैगा, तो सब तै पहले बाप तन्नै ही कहैगा। अर मन्नै इसी परवरिश नहीं दे रखी अक तू मेरी बात नै मोड़ैगा। आज तेरी माँ तेरे आगै हाथ जोड़े खड़ी है, इस छोरी की जिंदगी बच जाएगी। अपने घर की बात सै, घर में सुलटा ल्यो। कोई बात नहीं माँ, जो तन्नै ठीक लगे ना। गलती होगी। कुछ गलती ना होई, जो कुछ हो है अच्छे खातर हो है। और ठीक है, तन्नै कुआ झेरा ना देख्या, तू सीधी आड़े आगी। शुरू तै ही मेरा शक था, पर मैं बोली कोन्या। मखा कोई बात ना, एक दिन सच्चाई अपने आप बता देगी। पर इस मोड़ पै आज आगे तो ये सच्चाई सामने आगी। अर बेटी, माँ बाप कदे भी बुरा ना चाहते, हमेशा न्यू चाहवैं मेरा बाळक म्हारी इज्जत बणावै। जब वह तमनै इज्जत तै 20-21 साल तै पाळै हैं, तो थारा भी तो फर्ज बणै है ना, अपने माँ बाप की इज्जत नै राखो। कदे माँ बाप तै ऊपर का होकर काम करेगा ना जो बाळक, वो कदे सुख ना पावै। तो इब घणी सी बात करते कोन्या, अर तमन्ना नै ले जाओ अर अमित नै ल्या के, चलो। अमित नै ले आऊंगी अर दो चार आदमी आ जावांगे अर ठीक है। एहसान कदे ना भूलांगे। रहण दे, आपस में रिश्तेदारी में एहसान ना होया करते। ठीक है माँ। बित्ता कभी कान हो है खामखा। बढ़िया हो गया जी। ठीक है। ठीक सै। ठीक सै जी। तमन्ना ए। राम राम जी। आपने स्टोरी देख ली होगी, या थी मेरे घर की कहाणी। अर घणे घर इसे हैं जिनमें ये कहाणी हो जा है। देखो, बाळक सै नादान है, नादान बुद्धि में कदम ठा दे है गलत, तो उसनै गलती नहीं कह सकते। किते न किते माँ बाप की भी कमी रह जा है अपने बाळक नै समझण की, उसती समझाण की। तो हो सकै है अक उनमें कमी रही हो कुछ। मैं घणा हाथ दोष मैं माँ बाप पे भी कोनी देती, बाळक नै भी थोड़ी बहुत सोचणी चाहिए इस उम्र में आके, अक के गलत है, के सही है। जब तक कह्या करैं अक बाळक नै अपने धोरै बिठा के प्यार प्रेम तै समझाणा चाहिए। अक बेटी, इब तै ही थी तू म्हारे कहे तै, इब तू कॉलेज में जाण लागी, सारे काम करण लागी अपने आप, तो इब तन्नै अपनी समझ तै काम लेणा पड़ेगा। भाई, छोटी छोटी बात हो जा घर में, इन्नै दिल पर ना लिया करो। अगर बात सुलझती हो तो बैठ के सारा परिवार अर उस बात नै सुलझाण की कोशिश करया करो। न्यू कह्या करै, किसे का घर बस जा, किसे की जिंदगी बच जा, तो कोशिश करया करो अक अपने बाळकां का भविष्य हम अपने हाथां तै शुभ करां, मंगल करां अर वह खुश रहें सारी जिंदगी। तो ये म्हारी छोटी सी स्टोरी थी। मैं उम्मीद करूँ आपनै अच्छी लागी होगी। अगर अच्छी लागी हो तो लाइक, शेयर, कमेंट करो और सब्सक्राइब का जोटा मारया करो भाई, घणी सपोर्ट की ज़रूरत है। तो इसी सी स्टोरी आप ती ल्या कर देते रवांगे, काम करते रवांगे, दिल तै काम करांगे, आपनै भी अच्छा लागेगा। आप हमनै सपोर्ट करो, हम आपनै इसी सी स्टोरी दिखावांगे। तो इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै सब नै हाथ जोड़ के राम राम। स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।